कौशेयवासं श्रीवत्सङ्गं कौस्तुभोद्भासितं पुण्यो नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं छायायां पारिजातस्य सिंहासनोपरि चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्कितवक्षसं रुक्मिणी सत्यभामाभ्यां सहितं सुवर्णो भुजगोत्तम हिरण्यनाभस्तुतभावनाभः प्रजापति अमृत्युः सर्वदृक्सिंहासनधारा सन्धिमान् स्थिरा अजो दुर्मर्षणश्चास्ता विश्वरात्मा सुरारिव गुरुर्गुरुतमो धाम सत्यः सत्यपराक्रम निमिषो निमिषश्चर्वी वाचस्पतिर्धारति मेधामेधजो सैन्यः सत्यमेधाधराधरा तेजो वृषो गिरिधरः सर्वशस्त्रधर्मधर प्रग्रहो निग्रहो विग्रहो एकशृङ्गो गदाग्रजा चतुर्मूर्तिश्चतुर्बाहुश्चतुर्व्यूहश्चतुर्गदि चतुरात्मा चतुर्भावश्चतुर्वेदविदेहवान् समावर्तो निवर्तात्मा दुर्जयो दुरविक्रम दुर्लभो दुर्गमो दुर्गो दुरावासो दुरारिः शुभाङ्गो लोकसारण्यस्तुरन्तुर्धना हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे हरे कृष्ण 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 हरे हरे ഞങ്ങളും പാടുന്നുണ്ട് താലാലോ താലലം താലാലേ താലാല താലാലോ താലലം പൂലാല करुणाकर परिपालय धरसीरुहनयन करिवदन
ഭയനാശക ഭുവനാധിപജനനായക ശരണം തവ പദപങ്കജയുഗളം ജയ ശുഭമംഗളം